अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम भाई। तो उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। तो भाई लोभ एक इसी चीज हो है जो इंसान नै इंसान तै दूर कर देवे है, इंसान नै रिश्ता तै दूर कर देवे है भाई। उसनै कोई रिश्तेदारी तै मतलब नहीं होता। जिस इंसान के अंदर लोभ जाग्या हुआ ना, उसनै किसी चीज तै कोई मतलब नहीं होता, उसनै लोभ तै मतलब हो है। और इसा एक किस्सा एक मेरठ जिला में आया है। आपनै बेरा होगा, सोमवार नै ब्लास्ट होया है दिल्ली में, बहुत लाल किला के ऊपर बहुत बुरी खबर है भाई। 10-12 आदमी की मौत होगी, घायल भी बताए जा रहे हैं भाई। सच्चाई तो कोई नहीं बतावै, ज्यादा मौत पावेंगी भाई। वो तो देखो आंकड़ा बतावें, उस हिसाब से हम सोचां हां। तो भाई वो तो एक मेरठ का आदमी था जो रहा करता लाल किला के पास भाई, कोई गली नंबर 28 में। 2 साल पहले अपने बालक बच्चा लेके भाई दिल्ली आया था। उसकी घरवाली जो थी वह दिल्ली की थी भाई, दिल्ली ब्याहा था वो। तो सोचा भाई गाम में काम ना चले, चल बाहर ले चलां, दिल्ली में बालकां नै पढ़ा लेंगे, मेहनत मजदूरी करके पाल लेंगे भाई, सुथरी शिक्षा देंगे तो आगे बढ़िया कामयाब हो जाएंगे बालक। भाई हर आदमी की या सोच हो, अपने बालकां नै भी बढ़िया शिक्षा दे, आप चाहे कितना दुखी हो लो। तो भाई उसके तीन बालक थे, घरवाली थी, उन्हें लेके आ गया। अपने रहा करते ससुराल, वो अपने रिक्शा चलाया करता, ई रिक्शा जो बिजली वाली आजकल चल रही, इसनै चलाया करता। तो 10 मिनट पहले उसकी घरवाली नै फोन करया है, तो उस टाइम पर वो कश्मीरी गेट पे था। कश्मीरी गेट पे कोई सवारी मिल गई होगी, वो लाल किला की तरफ आ गया। उसका आगे बाइक, गाड़ी थी जिसमें ब्लास्ट होया है, उस ब्लास्ट में वो भी झुलस गया, झुलस गया कि उसकी मौत होगी। उसकी घरवाली नै फोन मिलाया है, भाई कहाँ रह गए। उसने टीवी पे खबर सुनी है, तो उसका भी थोड़ी उड़क धड़क होगी, भई पास में ही है कश्मीरी गेट और लाल किला। तो फिर उसने फोन मिलाया है, तो वो फोन नहीं उठाया। कम से कम उसने 100 बार कॉल करी है, भाई लुगाई के भड़क तो होए जावे है, भाई आदमी कित रह गया, इतनी दूर आया नहीं। तो इसने कॉल करया है, 100 बार कॉल नहीं उठाने के बाद उसने फिर अपना कॉल करया अपने देवर के पास, अक जी ऐसे ऐसे ब्लास्ट हो गया दिल्ली में, आपका भाई जो है वो फोन ना उठा रहा। तो भाई, भाई तो इसी चीज हो भाई, इतनी सुनने के बाद में भाई ते रुक्या नहीं गया, वो सीधा दिल्ली आया। उसने जो भी जान पहचान काढ कूढ के भाई उसकी लाश उसनै मिल गई। तो उसने उसकी घरवाली तो फोन कर दिया कि भाई मैं घर पे लेके चलूँ हॉस्पिटल में तै सीधा, और आप आ जाओ, भाई नहीं रहे। घर पे लेके भाई 2 घंटा बाद उसकी घरवाली भी पहुंच गई घर पे, गाँव में। मेरठ की जो जिला है उसका में कोई कॉलोनी है भाई, उसमें रहा करती भाई। तो वह भी चली गई। तो वह बोली, भाई मैं उरे दाग नहीं देण दूंगी। देखो, जो आदमी जित जन्म लेवे है, जित खेले खावे है, जित उसके मात पिता हैं, भाई बंधु हैं, भाई दाग जो वो दाग है वो तो उत्त आणा चाहिए भाई। दूसरी जगह कहा करे भाई, अमेरिका में जो मर जाए, उसने भी बेचारा रुपया रुपया लगा के अपनी धरती में दाग देण खातर लेके आवें हैं। तो भाई मुसलमान थे भाई, वो सॉरी मुसलमान थे, तो भाई उन्हें दफनाया करे भाई मुस्लिम जो लोग हैं। तो बोली, मैं यहाँ नहीं दफनान दूंगी इसने, मैं तो दिल्ली लेके जाऊंगी। उसका यो लोभ था भाई, जै उरा दफना दिया तो तने परिवार में रहना पड़ेगा, जो पैसे हैं मिलेंगे। उसका लोभ वो जाग रहा था और उसने कोई मतलब नहीं था। पैसे हैं के बेरा भाई, भाई राख ले, सासू राख ले, नहीं तो भाई सुथरी ढाल अपने बालकां धोरै रहवै, सुथरी ढाल माँ बापां की सेवा करै, अपने बालकां नै पाले लेवै। थोड़े बहुत भाई इसी बात नहीं है, सरकार भी पैसे देगी, उसका गुजारा बढ़िया तरह तै हो जाए, माँ बाप की जिंदगी कट जाए, उसकी भी कट जाए। लेकिन लेडीज जो है इतनी लोभ में डूब रही थी वह, उसने ना तो घर देख्या, ना उसने उसके माँ बाप जो छोटे से उसने पैदा करे हैं, पेट में घिसे है 9 महीना, फिर उसने पाले पोसे है, उसकी शादी करे है, उसने जो मरण के टाइम पर, पहली बात तो भाई माँ बाप ने आपकी औलाद मरती भगवान इसी किसे ने दिखावे नहीं, माँ बाप का आगे औलाद जा, चली भी जा, कम से कम इतना सुख तो दे रहे, मरगी तो कम से कम दाग तो दे सके हैं। लेकिन उसने वो हक जो है वो भी छीन लिया उस माँ बाप ने। लड़ाई हुई 5-6 घंटे देवर के बीच में भी, भाई हम तो उरे दाग देवांगे, हमारा गांव गुआंढ है, मोहल्ला है, सब कुछ है, भाई भाई की आत्मा ने शांति मिलेगी, पर नहीं, वा लुगाई जो है बिल्कुल अड़गी बुरी ढाल तै। तो भाई मैं तन्नै कहूँ, या बात उसकी बहुत गलत लागी मन्नै। आपकी इसमें के राय है, कमेंट करके जरूर बताइयो। और भाई एक राजेश भाई का कमेंट आ रहा है, भाई आपका दिल तै बहुत बहुत धन्यवाद, आपने बहुत बढ़िया बात बताई है इंसानियत के बारे में। भाई सच में यो हाल है आज के टाइम पर, आगे भी यो होना है। तो भाई इसे इसे कमेंट करया करो, बहुत दिल ने खुशी मिले है जब बढ़िया कमेंट। गलत कमेंट करण आले बहुत से भी देश में बहुत घणे हैं, क्योंकि वह बात है भाई, हर गलत चीज के ऊपर बहुत तावड़ा भी रिस्पॉन्स मिला है। आज मैं चुन्नी तार के जींस कोट पहर के अपने नाचण लाग जाए तो ढेरों सारा लाइक आ जाएगा, लेकिन जो सच्चाई, सुंदरता, जो भाई सफाई, जो पवित्रता दिखाओ ना, उसका आज के टाइम पे कोई नहीं है। तो भाई होता होता न्यू 6 घंटे बीत के, घर आळां ने सोची या दाग नहीं देवण दे। वो बोले, "भाई तू ले जा इसने दिल्ली।" तो घर आळे तो भाई अपणे घर नै रह गए, के करें इसी लुगाई, त्रिया इसा हो भाई, उसके आगे किसे की नहीं चालती, ल्या के उसने दिल्ली में दाग दे दिया। तो भाई देखो, या बात हमने तो देखो बढ़िया लागी नहीं। अर इस बात की के राय है, कमेंट करके जरूर बताइयो। राम राम, श्याम श्याम।